न बिजली आ, न नेटवर्क आ, न हॉस्पिटल में दवाऊं आहिनि। असां सां माना उहो वर्ताव पियो कयो न जैसे महकूम क़ौम हुजूं, कंहिं असां ते कब्ज़ो कयो हुजे। मानी हर टाइम ते असां वटि गैस कोन्हे को, ऐं 24 मां 4 कलाक जेका असां बिजली आहे असां वटि। हॉस्पिटल में असां वटि दवाऊं कोन्हनि के, ऐं उन खां अलावा जेको आहे सो असां वटि SDO मटियारी वापडा वारा हिते असांखे मुकमल बिजली नथा ॾियनि, ऐं DHO जेको हेल्थ आहे मटियारी ज़िले जो, असां वटि हॉस्पिटल में दवाऊं सेट नमूने जेको आहे सो दवाऊं नथा पुॼाए सघनि, उते ई वैक्सीन कोन्हे का, गैस कोन्हे को, टोटली जेका असां प्रॉब्लम घणा उडुपलाल स्टेशन में। आऊं जेको सो रिक्वेस्ट कंदुसि ऐं 24 कलाकनि जो टाइम ॾिनोसि SDO मटियारी खे विदिन चेयरमैन टाउन कमेटी उडुपलाल स्टेशन खे, त 24 कलाकनि जे अंदरि उडुपलाल स्टेशन जा जेके मसइला आहिनि, असां वटि नेटवर्क कोन्हे को, नेटवर्क प्रॉब्लम आहे, ऐं हॉस्पिटल में दवाऊं कोन्हनि के, दवाउनि जो मसइलो आहे, बिजली कोन्हे का, बिजली जो मसइलो आहे, ऐं गैस कोन्हे को, गैस जो मसइलो आहे। 24 कलाकनि जे अंदरि असां जेको इहे मसइला सॉल्व थियणु खपनि। ॿी सूरत में यूथ ऑफ सिटी उडुपलाल स्टेशन साले शाह मोरी बंदि कंदी, या त पोइ थी सघे थो हड़ताल जी कॉल